ओम श्री गुरुदेवाय नम। आज्ञा हे मोर प्रिय सूर्यवृंद, गत अध्याय आपण मानक से कही आसिली पुणी अर्जुन छाड़ूना पुणी कृष्ण को पचार से कौन कहते अर्जुन बोले शुणा गोसाई पुछई अमृत रस साधना केते समाधि ता कहवा हे पित्तवास। हे पित्तवास तो साधना केमिति कौन हम से विषय में मत कहतु। अर्जुन अग्रहते कहती कहते चक्रपाणी कहवा तोते साधना जोगर कहानी जहाँ करी मुनि माने पुण्य स्थान गले जति माने जो थी बाउड़ी नईले जो जो साधना करके सब पुण्य अर्जन करके माने गले से साधना मार्ग तो मुझे कहती मन ध्यान दे शुणु जति माने जई बाउड़ी नहिले से साधना कहू अच्छी शुण हेतु करी जेणु तू करू ब्रह्म राम रूप धरी। आज्ञा ब्रह्म राम को रूप धरिकी जदि तू चिंता करू ताले करू कौन कौन से कौ मार्ग देखिए से जीवा से रास्ता से सुंदर हिसाब बतौती मुझे कहूँ। आदि चंद्र शून्य चंद्र आदि चंद्र शून्य चंद्र एवं चंद्र दुई निज चंद्र पड़े चंद्र एवं चारि होई। आदि चंद्र शून्य चंद्र जो आप जो चिंताधारा करेंगे चंद्र बोलते गोटे ज्योतिष रूप से कहते आदि चंद्र शून्य चंद्र एवं चंद्र दुई निज चंद्र पड़े चंद्र एवं चारि होई। सी चंद्र दुई दुई एक रहा पुणी निजे रहा दुई सी होगले से चारि चंद्र आसीगले या चारि होई। रेचक पूरक जे कुंभक ताटक या ठए 16 कला होई अच्छी देख से आसला रेचक पूरक कुंभक ताटक चारि आपण पूरक पूरेले रेचक रखिले तापर कुंभक कले कुंभक पर पुणी ताटक करेंगे तापर आपण ज्ञान मार्ग को आसवे। ये 8-16 कला होइछि देख नाद बोली नासा ज्योति कही निरंजन जो नाद बोली जो कहते से नासा नासार सब मुझे आपण कही आसी बुझे आसी तपपुर जिते बड़े आप योग साधना करेंगे तप साधना करेंगे सबू से नासाग्र ध्यान रखिए। बहुत सुंदर ज्ञान तत्व जे नाद बोली नासा ज्योति कही मूर्ति बोली ध्वनि आदि चंद्र बोली मन जीव चंद्र चक्षु उन्न चंद्रटी पवन से चंद्र चंद्रटा कहते से प्राण आत्मा से कहते से सब होती कौन ना जीव चंद्र चक्षु चक्षुरे विभिन्न आप ध्यान करेंगे ताकू बुंदे उन्न चंद्र पवन प्रलय चंद्रटी जीव हेतु कर घेन जीवटी प्रलय चंद्र जीवटी प्रलय पवन ताकू टिके हेतु करके घेनबू। रेचक अग्निटी पार्थ बोली कही पूरक बोलीटी जीव चंद्र नाम कही रेचक पूरक आसिले कुंभक बोलीटी पार्थ वायु को जानिबा ताटक बोलन पार्थ लोचन कहवा। ये आज्ञा जो पूरक रेचक कही आसिले आपण मानक से कलापर कुंभक बोलीटी पार्थ वायु को कही आपन से वायु को निशब्द कर रखिले से आपणकर आसला ताटक ताटक बोलन पार्थ से आसला आपणकर कुंभक कुंभक बोलीटी पार्थ वायु को जानिबा से आप जो बाइक को बंद कर रखिले से आप कुंभक रखिले बंद कर रखिले तापर कौन आसो ना ताटक बोली पार्थ लोचन कहवा। ऋग्वेद बोली पार्थ जीवन ए नाम यजुर्वेद बोली नाम ज्योति अटे श्याम से आज्ञा वेद चिंता करेंगे आप ताटक को आसवे। ताटक माने समशीतल भाव में आप बसिले ना आपणकर निश्वास जाऊँगी ना आप निश्वास फेरुची आप सम्मान रहीगले ब्रह्म सहित लीन होगले से सी कहते से विषय ऋग्वेद बोली पार्थ जीवर ए नाम यजुर्वेद नाम ज्योति अटे श्याम अथर्व बोलन से ध्वनि की कहवा एतारी खेतारी मुद्रा धरी न खंजीवा। ये जो सब वेद मात्रा तू चिंता करी सब खंजी खंजिकी चलू ताले जाई पार्थ किसी ज्ञान करूँ। आउ से भल कथा कौन कहते आम आगू आउटे बड़ी देखा बेनी संजय मध्य जो अथर्व रहा दोमुआ सर्प से पार्थ शास्त्र कहला से आज्ञा दोमुआ सर्प जो पेड़ी सी आपण सब ब्रह्म को ढांकुणी करके से रखिला। तेणु अच्युतानंद महापुरुष ब्रह्म निरूपण स्थान से कहते देवनाशन वृक्ष सुजान सर्प। तेणु ये सब बहुत ज्ञानर बाणी मुझे गोटे गोटे कर कह दोमुआ सर्प से कहते तार दुई पटे मुह थी कारण अच्युता मुंडे से सर्प चिन्ह थिला दुई पटर मुंड सर्पर मुंड चिन्ह दुई पटर थी कि तार लांज देखा जाऊ दोमुआ सर्प
ସିଏ ଆବରଣ କରି ରଖିଛି କାହାକୁ? ବ୍ରହ୍ମକୁ ଆବରଣ କରି ରଖିଛି। ସିଏ ଆଜ୍ଞା ବହୁଛନ୍ତି କଥା, ଭଲ ଭଲ ଜିନିଷ ସେ କହୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା। ଆଉ ସେ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ଆମେ ଆଗକୁ ଆଉ ଟିକେ ବଢ଼ି ଦେଖିବା। ସେଠାରେ ମନ ପବନ ଏକତ୍ର ହୋଇଲେ କାୟା ଅଚଳ ହୋଇବ ସାଧ ବଳାଇଲେ। କାଉଁଡ଼ି ମଣ୍ଡଳ ପରେ ଅଛି ଗୋଲାହାଟ, ଗୋଲାହାଟ ଆଟ ତଳେ ଅନାଦିର ପେଣ୍ଠ। କାଉଁଡ଼ି ମଣ୍ଡଳ ବୋଲନ୍ତି ଲଲାଟ ଚକ୍ର ଉପରେ ଗୋଲାହାଟର ଚକ୍ର ଅଛି, ସେଇଠି ଅନାଦିର ପେଣ୍ଠସ୍ଥଳ ଅଛି। ସିଏ ଭଲ କଥା ସେ କହୁଛନ୍ତି, ସୁନ୍ଦର କଥା। ଆହୁରି ଆଉ କ'ଣ କରୁଛି? ଅନାଦି ଓଙ୍କାର ରୂପେ ରହିଅଛି ତହିଁ ତାହାକୁ ତିନିକୁ ପାର୍ଥ ଶୁଣ ମନ ଦେଇ। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଛି ଓଙ୍କାର ଅନାଦି ରୂପରେ ସେ ରହିଯାଇଛି। ତେଣୁ ସିଏ ଯେଉଁ ଆମେ ଯେତେବେଳେ ଗାୟତ୍ରୀରେ ବସେଇକି ଯାଉଛନ୍ତି, ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ସମସ୍ତେ ତ ଗାୟତ୍ରୀର ଅର୍ଥ କହୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ବୁଝିବା ଦରକାର। ଓଂ ଭୂ ଓଂ ଭୁବ ଓଂ ସ୍ୱଃ ଓଂ ମହ ଓଂ ଜନ ଓଂ ତପଂ ଓଂ ସତ୍ୟଂ ଓଂ ତଶ୍ଚର୍ବିତୁ ବରେଣ୍ୟଂ ଭର୍ଗୋ ଦେବସ୍ୟ ଧୀମହି ଧିୟୋ ନ ପ୍ରଚୋଦୟାତ୍। ଓଂ ଆପୋଜ୍ୟୋତି ରସମୃତ ବ୍ରହ୍ମଭୂ ଭୁବସ୍ୱ। ସାଡ଼ୁ ସେ ଯେଉଁ ଅକ୍ଷର ମୁଁ ଆପଣମାନେ କହିଛି ବହିରେ ଲେଖା ଅଛି କହିବେ। ସାଡ଼ୁ ତ ପୁଣି ଆପଣ ଟାଣିକି ଆସୁଛନ୍ତି। ସେ ଓଂଟା ଯାଉଛି ମୂଳରୁ ଉଠିକି ଯାଉଛି। ଓଂଟା ସେଇ ଓଂଟା ହେଉଛି ଭୂପୁର, ସେ ଓଂଟା ହେଉଛି ଭୁବପୁର, ସେ ଓଂଟା ହେଉଛି ସ୍ୱପୁର, ସେ ଓଂଟା ହେଉଛି ମହାପୁର, ସେ ଓଂଟା ହେଉଛି ଜନପୁର, ସେ ଓଂଟା ହେଉଛି ତପପୁର, ସେ ଓଂଟା ହେଉଛି ସତ୍ୟପୁର। ଏବଂ ତଶ୍ଚର୍ବିତୁ ବରେଣ୍ୟଂ, ସେଇ ଓ ପୁଣି କହୁଛି ସିଏ ତାକୁ ବି ବନ୍ଦନା କରୁଛି। ତଶ୍ଚର୍ବିତୁ ବରେଣ୍ୟଂ ଭର୍ଗୋ ଦେବସ୍ୟ ଧୀମହି ଧିୟୋ ନ ପ୍ରଚୋଦୟାତ୍। ଓ ଆପୋଜ୍ୟୋତି, ସେଇଠୁ ସେ ପୁଣି ଓଙ୍କ କହନ୍ତି ବ୍ରହ୍ମସ୍ୱରୂପ, ସେ ଜ୍ଞାନ ସେ କହୁଛନ୍ତି। ଆକୁ ଆଜ୍ଞା ସାଧନା ଖାଲି କଲେ ହେବ ନାହିଁ, ତାକୁ ଚିନ୍ତନ କଲେ ହେବ, ତା'ର ଭାବାର୍ଥ ଜାଣିବା ଦରକାର ହେଲେ ହେବ। ଭଲ ଜାଣ। ଆଉ ସେ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ଆମେ ଆଗକୁ ଦେଖିବା। ସେ ବିଷୟରେ ତ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହି ଆସିଛି। ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଆପଣମାନେ ଯଦି ଆସି ଶୁଣିବେ, ପ୍ରତ୍ୟେକ ଏପିସୋଡ଼ ଲକ୍ଷ୍ୟ କରି ଦେଖିବେ, କିଛି କିଛି ଜ୍ଞାନ ପାଇବେ। ଆଉ ସେ କ'ଣ କହୁଛନ୍ତି? ଅନାଦି ଓଙ୍କାର ରୂପେ ରହିଅଛି ତାହାକୁ ତିନିକୁ ପାର୍ଥ ଶୁଣ ମନ ଦେଇ ବସିଛି। ମନ ପବନରେ ନାଦ ଚୈତନ୍ୟ ହୋଇଛି ଏହି ଶିଶୁଭେଦ ବୋଲି ଶୁଣ ହେ ବିବସ୍ତି। ଯେଉଁ ଶିଶୁଭେଦ ବୋଲି ଯାହାକୁ କହୁଛନ୍ତି, ଶିଶୁଭେଦଟି କେବେ ପ୍ରଘଟ ହେଇନାହିଁ। ତେଣୁ ସେ ଶିଶୁମନା ନାରୀରେ ତାକୁ ଶିଶୁଭେଦ ବୋଲି ସେ କହୁଛନ୍ତି। ଯେଉଁଟାକି ଆମର ସତ୍ୟଯୁଗ, ତ୍ରେତୟା ଯୁଗ, ଦ୍ୱାପର ଯୁଗ, କଳି ଯୁଗ, ଅନନ୍ତ ଯୁଗ ଦୃଶ୍ୟମାନ ନୁହଁ। ତେଣୁ ଶିଶୁଭେଦ ସେଇଭଳି। ଋଗ୍ବେଦ, ଯଜୁର୍ବେଦ, ସାମବେଦ, ଅଥର୍ବବେଦ ଆଉ ଶିଶୁଭେଦ, ପାଞ୍ଚ ବେଦ, ପାଞ୍ଚ ଯୁଗ, ପଞ୍ଚମ ପାଞ୍ଚ ଜ୍ଞାନ, ପଞ୍ଚଭୂତ ସବୁ ଆଜ୍ଞା ଅଛି। ପଞ୍ଚଭୂତରେ ଆପଣଙ୍କର ଯେମିତି ଗୋଟେ ବ୍ରହ୍ମ ଆକାଶଟା ଯେଉଁ ଶୂନ୍ୟ ରୂପଟା ଆସୁଯାଉଛି, ଶିଶୁଭେଦ ସେଇଆ, ଶିଶୁମନା ନାରୀ ସେଇଆ। ସେ ହେଉଛି ଶୂନ୍ୟ ପୁରୁଷ, ଅନାକାର ବ୍ରହ୍ମ ସିଏ। ତେଣୁ ଏ ଜ୍ଞାନ ଶକ୍ତି ଯେତେବେଳେ ଆପଣ ଆଣିପାରିବେ, ସେତେବେଳେ ସବୁ ବୁଝିପାରିବେ। ଆଉ ସେ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ଆମେ ଆଗକୁ ଯିବା। ଶୁଭ ଅଶୁଭ ଶବ୍ଦ ସ୍ୱରୂପ ରସଗନ୍ଧ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପରମ ଗୁଣ ଶୁଭ ସିଦ୍ଧି ଲାଭ। ଋକୁ ସାମ ଯଜୁର ଅଥର୍ବ ଯେ ଶିଶୁଭେଦ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅଟେ ପରମ ବେଦୁ ବନ୍ଧ। ଦୋନ ଶୋଷଣ ଆଳସ୍ୟ ତିନି କହି ଭୁଅଙ୍ଗ କ୍ଷେତ୍ର ମୂର୍ଦ୍ଧା ପାର୍ଥ ଯେ ବୋଲାଇ। ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅଟନ୍ତି ସେ ଯେ ପରମାର୍ଥ କର୍ମ। ତେଣୁ ଏସବୁ କର୍ମ ଯଦି କରିପାରିବୁ, ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପତିଶ କଳା ଜଗତ ଉତ୍ତମ ସପ୍ତ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର କଥା କହିଦେବା ବୀର। ତେଣୁ ଏଇଠି ସେ ପାର୍ଥକୁ କହୁଛନ୍ତି ସପ୍ତ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର କଥା। ପୁଣି ଆପଣମାନଙ୍କୁ ଆସନ୍ତା ଅଧ୍ୟାୟରେ କହିଦେବି ସପ୍ତ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର କ'ଣ କ'ଣ ସେ କହୁଛନ୍ତି। ଏତେକୁ ରହୁଛି ଆଜ୍ଞା। କୋଟି କୋଟି ନମସ୍କାର।